लोगन अपन घर म हें। अक्षय तृतीया के शुभ मुहूर्त म बहुत ज्यादा शादी होथे, फेर कोरोना के चलत कतको शादी ए बार नइ होवत हे। फेर अब अनोखा शादी अब होत हुए नजर आवत हे, जेमा एके गांव के दूल्हा दुल्हिन एक साथ पवित्र बंधन म बंधइया हवय। दरअसल ये मामला बलौदा ब्लॉक के ग्राम पंचायत बेलटुकरी के हे। इहां लॉकडाउन के बीच एके गांव म दूल्हा सज धज के पूरा रीति रिवाज म दुल्हन ला लेहे आही। अइसन महामारी के हालात म जनपद पंचायत बलौदा ले महज कुछ दूरी म स्थित ग्राम पंचायत बेलटुकरी म आज बिहाव संपन्न होवइया हे, जेमा न शहनाई बजय, न वर घोड़ा म सवार होवय, तभो सामाजिक विधि विधान ले बिहाव पूरा रस्म रिवाज होवइया हवय। लॉकडाउन म सात फेरा के बाद सात जनम के बंधना म ईशा आदिले अउ दिलेश आदिले बंधा जाही। बिहाव के दौरान ईशा आदिले अउ ओकर पूरा परिवार सरकार के तमाम निर्देश मानत, मास्क लगा के सामाजिक दूरी के पालन करत दुल्हन के पिता मिलन कुमार आदिले अउ मां नारद बाई आदिले अपन नम आंखी ले बेटी के करही बिदाई। मतलब सीधा साधा शादी करत हन, मतलब ज्यादा मेहमान नहीं निमंत्रण दे हन, ना मतलब ज्यादा दाई डोल दे हन, इसी से हमन सिंपल टाइप के शादी करत हन। लड़का वाला मन की कुछ मांग हे का कि दहेज हमला ये मिलना चाहिए? नहीं है, नहीं है, नहीं है, कुछ मांग नहीं है। का लगत हे इसने अभी सब माँ बाप ला शादी करना चाहिए, में का फायदा हो सकत हे? मतलब अभी तो ये लॉकडाउन में इसने ही शादी करना चाहिए। एक तरफ देखा जाए तो धूमधाम से करथे तो कर्जा भी हो जाथे ज्यादा। हाँ, हाँ, हाँ। लेकिन एकर में थोड़ा सा सहूलियत हे आप मन। हाँ, हाँ। कुछ दहेज जोन भी नहीं देता, नहीं से सिंपल टाइप के शादी करत हन। लड़की के पिता मिलन कुमार आदिले के कहना हे कि ओ ह सबके शादी म बैंड बाजा म शादी होवत देखे हे अउ कराए घलो हे, लेकिन अपन बेटी के शादी म बैंड बाजा नइ बजवा पाए। बेटी के शादी यादगार बन गे। पिता ह बताइस कि यदि लॉकडाउन नइ लगे होतिस, त बेटी के शादी करे म लगभग 3 से 4 लाख रुपया खर्चा हो जातिस। उही लॉकडाउन के समय म शादी होए ले ओकर कम खर्च म ही पूरा के पूरा शादी निपट जाही। लॉकडाउन म ही शादी होए ले ओला ककरो ले कर्जा लेहे के जरूरत नइ पड़िस अउ न ही ककरो कोई मदद लेहे के आवश्यकता पड़िस। ओकर पास जतका भी पैसा रहिस, ओतके म बड़ा ही धूमधाम ले शादी कर लिहिस। दुल्हन के पिता ह बताइस कि ओला ये शादी म लगभग 4 ले 5 हजार तक ही खर्चा आही, जेमा वो ह पूरा शादी ला बड़ा धूमधाम ले कर सकही। कम खर्चा म शादी निपटे के सबले बड़े कारण अहू हे कि लड़का वाला मन लड़की के पिता ले कोई प्रकार के दहेज के मांग घलो नइ करे हे। खर्चा भी नहीं होना चाहिए। मैं तो अपन 4-5 हजार रुपया, मतलब, जो भी है, अपन व्यवस्था करके कर्जा वर्जा नहीं करे हूँ और गरीबी स्थिति से बढ़िया अपन लड़की की शादी ला खुशी मंगल से निपटा। कितना बेटी है आप मन के? मैं दो लड़की है। बड़े कि छोटे हैं? एक बड़े लड़की है, अभी एक लड़की और बचे हैं। कहाँ से आई बारात? गाँव से है। गाँव से। हाँ, आज की अभी के नियम और कानून के हिसाब से अभी स्थिति में देखते हुए भी इसी तरीका से, मतलब, शादी करना चाहिए। हमन के जो शासन से जो नियम है, वो नियम ला हमन मास्क लगा के अपन यूज करत हन। दूरी बनाए के। और 1-1, 1.5-1.5 मीटर के दूरी में अपन अपन व्यक्ति मन हमन। आज के दिन में देखा जाए तो बिना बाजा के आज आप मन के घर में शादी होत हे, कैसे लगत हे? उमंग हे कि फिर भी? हमन ला अभी के स्थिति ला, माहौल ला देखते हुए भी हमन ला बहुत आनंद है और अपन लड़की के शादी ला कम खर्चा में हमन निपटात हन। हमन के जो खर्चा भी है, ते 4-5 हजार में निपट जात है। जय जोहार संगवारी हो, मैं हूं राम नगारची अउ आप मन देखत हव अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। अभी हमन खड़े हन जांजगीर चांपा जिला के बलौदा ब्लॉक के ग्राम पंचायत म, अउ यहाँ मैं बेलटुकरी म खड़े हन, अउ यहाँ हमन आप मन ल दिखाबो कि अभी वर्तमान म पूरा देश म लॉकडाउन चलत हे, फिर भी कुछ जगहों म अभी शादी के सिलसिला जारी हवे। ये मेर घर वाला मन बहुत खुशी हे अउ ये मन अपन बेटी के शादी करत हे। अउ सबसे बड़े खुशी के बात ये हे कि यहाँ जो अभी मेहमान मन आए हवे, ज़्यादा से ज़्यादा ओमन 20 से 25 के जनसंख्या में आए हवे। अउ ये मन स्पष्ट रूप में बतात हे कि अभी यहाँ जो दूल्हा आने वाला है, बारात लेकर के जो भी आही, ओकर भी एक मांग है कि मोला दहेज में कुछ नहीं चाहिए, केवल पचहर के सामान चाहिए करके। ये सबसे बड़ी खुशी की बात है कि एक बहन और एक बेटी के यहाँ से आज शादी होकर के जाही, ओकर घर गृहस्थी बसी करके। अउ हम तो सभी झन ले यही बोलना चाहत हन कि जहाँ जहाँ भी अभी लॉकडाउन है, सब ऐसने शादी करना चाहिए। और ज़्यादा खर्चा करे से भी बेकार है, काबर कि ज़्यादा खर्चा करिहा तो फिर कुछ दिन में आगे चल करके आप ला कर्जा ला भी छूटे बर पड़थे, लेकिन ओकर मदद करने वाला कोई नहीं है। परिवार भी आथे, लेकिन परिवार वाला मन भी कर्जा ला छूटे बर मदद नहीं करे। राधा कृष्ण गोपाल के साथ मैं राम नगाची, न्यूज़ 36 जांजगीर।